इंसान कैसे अपना अमूल्य मनुष्य जीवन बर्बाद कर रहा है, आइए देखते हैं आज की वाणी में। जय राम जी की। आज दिनांक 5 अक्टूबर, स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है समविचार रखो। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि कहते हो कि भाई मुझे अमुक को ऋण देना है, अमुक ने मुझे धोखा दिया है, ठगी की है। इन चिंताओं से चूर होकर अमूल्य मनुष्य जन्म बर्बाद कर रहे हो। जो भी हो उस पर वाह वाह करो। आत्मा को जानोगे तो बाद में तुम्हें कोई दुख कोई चिंता नहीं रहेगी। वास्तव में परिस्थितियां खराब नहीं है, पर उनका ख्याल खराब करता है, वह अमूल्य जीवन को नष्ट करता है। कैसी भी परिस्थिति हो पर अपने विचार सम रखो, उच्च रखो, अपने को समझो, स्वयं को पहचानो। ऐसा करोगे तो तुम दुखी नहीं होगे। जय राम जी की। थोड़े अभ्यास करने से मन स्थिर न होगा। लगातार मनुष्य अभ्यास करता चले, फिर मन स्वयं ही एक जगह आ जाएगा। जय राम जी की। अॼु तारीख़ 5 ऑक्टोबर, स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे समान ख़्याल रखो। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त चओ था त अदा मूंखे फलाणे खे कर्ज़ ॾियणो आहे, फलाणे मूंसां धोखो कयो आहे, दुलाब कयो आहे। इन्हनि चिंताउनि में चूर थी अमूल माखा जनम बर्बाद करे रहिया आहियो। जेकी बि थिए तंहिं ते वाह वाह करियो। आत्मा खे ॼाणंदा त पोइ अव्हां खे को बि दुख का बि चिंता कान रहंदी। हक़ीक़त में हालतूं ख़राब कीन आहिनि, पर उन्हनि जो ख़्याल ख़राब थो करे, उहो अमूल जीवन नष्ट थो करे। कहिड़ियूं बि हालतूं हुजनि पर पंहिंजा ख़्याल समान रखो, ऊंचा रखो, पाण खे सम्झो, पाण खे सुञाणो। ईअं कंदा त दुखी कोन थींदा। जय राम जी की। थोरे अभ्यास सां मन स्थिर न थींदो, लगातार अभ्यास करण सां मन स्थिर थींदो। जय राम जी की। हो लीला शाह में अहिड़ो आ जादू, लीला शाह में अहिड़ो आ जादू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे। मुंहिंजा सतगुर, हो मुंहिंजा बाबल, हो मुंहिंजा साईं। हो लीला शाह में अहिड़ो आ जादू, हो लीला शाह में अहिड़ो आ जादू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे। हो मुंहिंजा सतगुर, हो मुंहिंजा बाबल, हो मुंहिंजा साईं। तोखे मन जे मंदर में विहारियां, तोखे मन जे मंदर में विहारियां, हो तोखे मन जे मंदर में विहारियां, तोखे मन जे मंदर में विहारियां, हो ॾींहुं राति सदा तोखे ध्यायां, हो ॾींहुं राति सदा तोखे ध्यायां, हो जी हो, तोखे मन जे मंदर में विहारियां, हो ॾींहुं राति सदा तोखे ध्यायां, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे। मुंहिंजा सतगुर, हो मुंहिंजा बाबल, हो मुंहिंजा साईं। ओ लीला शाह दया जो। مون کي ڀري ڏيندو پريم جي گاگر. او مون کي ڀري ڏيندو پريم جي گاگر. هو جي هو. او ليلا شاهه ديا جو ساگر. او مون کي ڀري ڏيندو پريم جي گاگر. او ڏسي منهنجي دل ٿي ٺري. او ڏسي منهنجي دل ٿي ٺري. منهنجا ستگر، او منهنجا بابل، او منهنجا سائين. او منهنجي سائين ۾ اهڙو آ جادو. او منهنجي سائين ۾ اهڙو آ جادو. او ليلا شاهه ۾ اهڙو آ جادو. او ليلا شاهه ۾ اهڙو آ جادو. او ڏسي دل ٿي وئي بي قابو. او ڏسي دل ٿي وئي بي قابو. او ڏسي منهنجي دل ٿي ٺري. او ڏسي منهنجي دل ٿي ٺري. منهنجا ستگر، او منهنجا سائين، او.